हाथ जोड़ वंदन करूं। लाइट आएगी वापस, कोई बात नहीं। देखो सा, टाइम टाइम की बात है। आज कोयला री जरूरत है, हीरा ही चमके। समय देखो सज्जना। राम राम। हाथ जोड़ वंदन करूं, धरूं चरणों में शीश। ज्ञान भक्ति मोय दीजिए, कृपा सिंधु जगदीश। नाम तुम्हारा हे प्रभु सब मंगलन को मूल। ज्ञान नैन तासों खुले, मिटे सकल भवसूल। नाम तुम्हारा हे प्रभु सब मंगलन को मूल। ज्ञान नैन तासों खुले, मिटे सकल भवसूल। गुरु बिना मारग नहीं मिले रे, गुरु बिना मिले नी ज्ञान। गुरु बिना सेजो धुंध है, चाहे बांचो वेद पुराण। गुरु बिणजारे ज्ञान रे और लाए वस्तु अमोल। सौदागर साचा मिले, ले सिर साटे मोल। निमण करूं गुरुदेव ने मैं, कथा करूं मुख बखाण। भूल्या शब्द सुणावजो, थारो भावक शिष्य जाण। भूल्या शब्द सुणावजो, थारो भावक शिष्य जाण। बोलो राम जी महाराज की। अनंत कोटि भगवान के श्री चरणों रे मांयने विराजमान राम सभा, तरड़ परिवार, गांव जड़ेली री पावन धरती। आज आपरे गांव रे मांयने आणे रो सौभाग्य मिलियो, सगा भाई गनायत आपरा दर्शन करने रा सौभाग्य मिला। मारो गांव नागौर हूँ 12 किलोमीटर हरीमू गांव है, जटियाल जाट हूँ। और आज आप गनायत रा दर्शन करने रो सौभाग्य मिलियो है। और बालाजी महाराज का ये विशाल भजन संध्या रा आयोजन तरड़ परिवार में पिलाजी सियाराम जी द्वारा। सज्जना, मनुष्य रा मोटा भाग वे जणा ओ जागणा आपां ने मिलिया करे, जागणा और सत्संग रूपी अवसर है। और संतों ने लिखा है, मेरा सतगुरु किरपा कीनी, जणा जड़ी भजन वाली दीनी। सुतोड़ी मारी सुरता जागी, जणा जाग भजन में लागी। मेरा सतगुरु किरपा कीनी, आ जड़ी भजन वाली दीनी, आ सुतोड़ी सुरता जागी, जणा देखो आज तरड़ परिवार में जाग भजन में लागी। अरे सज्जना, लागी लागी हगळा ई केवे, लागी लागी सभी केवे, लागी ना लार लिगार। लगन लागे एक परमात्मा के नाम री, जणा हो जावे मेरे कलेजे वारो पार। कई भगतां रे लागी के राम के लाग लखन के लागी, लागी सीता माई। कोई एक शब्द बालाजी लाग्यो जणा बे कूद गया पाणी रे माई। कोई शब्द रंका के लाग्यो, बंका के लाग्यो, लाग्यो सजन कसाई। कोई शब्द सो पढ़ावत गणिका के लाग्यो, कोई लाग्यो मारवाड़ मेड़ता की मीरा बाई। क्यों के शब्दां मारिया मर गया, ओ शब्द ही छोड़ायो राज, जको भगत कोई शब्दां री पहचान करी, बांरे सरिया काज। तो आज आपां ने ओ जागण में समय मिलियो है, तो आपां जिकर निमत आया हां, आपां आज घरूं निकलिया जणा आपां केवां पेला जी रे घरे आज जागण है, ओ जागण को निमत राखर आपां अठे पधारिया, तो आपां रो एक ही फर्ज है भाई, आपां एक तो भोजन रूपी प्रसाद करी, अर सज्जनां आ प्रसाद करिया, इने बोल्या करे महाप्रसाद। संतों ने लिखा है, महाप्रसाद देवता ने दुर्लभ, संत सदा ही पावे। भाग जारे संत पावणा आवे। द्वार कथा सत संगत करे पछे, रिल मिल मंगली गावे। भाग जारे संत पावणा आवे। ओ महाप्रसाद देवता ने दुर्लभ, संत सदा ही पावे। भाग मोटा वे जकां रे घरे संत पावणा आवे। द्वार कथा सत्संगत करे, रिलमिल मंगल गावे। ए सज्जनां, रिलमिल मंगल भगवान को गावे, जको सीधो अमरापुरी जावे। जका महापुरुष बाणी रे मईने गुण गावे, जको भगत भाई अठे पाछो 84 में क्यों आवे? तो अठे आया हां, तो आपां रो एक फर्ज है कि चोखी तरह भाव लगार आपां बालाजी रो भजन सुणां, क्योंकि नफा वस्तु में नहीं, नफा भाव में होई। अर भाव बिना ओ मानवी आ पूंजी देवे खोई, लेकिन बिना भाग मिलता नहीं भली वस्तु का भोग। दाखां फळे बैसाख में, लेकिन हो जावे कागले रे गलगंटा को रोग। राम जिनां ने रामपुर वे राखे भगतां री टेक। चोखे मनूं अठे जागण में भगवान का सुमरण करां, तो बालाजी लेख रे माथे लगावे मेख, तू भगत देख सके तो देख। तो सबूं पहले गुरु महाराज को वंदन और बाद रे मईने आपरी इच्छा हुई तो बालाजी का भजन, आप कहो तो रामायण की कथा, आप कहो तो गुरु महिमा, आप कहो तो भजन बाणी, आप कहो ध्यानदास खाती की कथा, आपरी इच्छा हुई तो भारा ओढ़णी, सेन भगत, जो भी आपरी इच्छा हुई भगवान की कृपा भजन करां। महात्मा लिखे है। अरे भाग बड़ा जांगरी, अरे संत पधारे, अरे कर किरपा भवसागर तारे। जय हो। आए रे संतां ने आदर देणा, चरण रे खोल कर नाम लेणा। भाग बड़ा जांगर संत पधारे, कर किरपा भवसागर तारे। जय हो। जय हो। सारे संत जन पर उपकारी, शरणे आवे जन लेवे रे उबारी। भाग बड़ा जांगर संत पधारे, कर किरपा भवसागर तारे। जीवे रे कबीर संत भला रे पधारे, जन्म जन्म का कारज सारे। हे भागी बड़ा जागर संत पधारे, कर किरपा भवसागर तारे। बोलो राम जी महाराज की जय हो। बजरंग बली की। बोलो राम, बोल दो सजना, हैं? टेम हुई है। संतों ने लिखा, ओ राम नाम साचो शब्द और शब्द सब कूड़। जे आपां राम जी रो नाम नहीं लियो तो माथा पड़सी धूड़। आ राम धणी चौड़े पड़ी सब नर खेलो आय, इरे मईने ऊंच नीच को कारण नहीं, इने जीते जकोई ले जाय। ले जाय। आ राम नाम री औषधि, इने खाया खर्चा नी खूटे, इने सजना रात का अंधेरे में चोरी कोनी लूटे। याद करो सजना आ परिपाटी आज रे दिन, लेकिन आ धीरे धीरे म्हांकाली पीढ़ी भूल रही है। बडेरा लोग आवे, किता फूटरा लागे, आते ही बाबूजी रामा सामा करिया सबूं, राम राम सा, राम राम सा। आज सजना आपां सत्संग में केवां बोलो राम, जणा कई जणा कलडा हुड़ा बोले। पण आपां ने बोलणो, क्यों बोलां? क्योंकि सजना दो ने दो मिले, बणे चार, बणे 20 की जोड़, 64 कला खिले जणा मिले हाथ करोड़। जगों बडेरा लोग रामा सामा करे, दो हाथ जोड़ रामा सामा करे, हामलो भगत खुश हो रामा सामा करे, जणा दो आपरा हाथ, दो हामलो भगत हाथ मिलावे, जणा बणे चार, जणा बणे 20 की जोड़, 10 आपरी आंगलियां, 10 ही भगत हामलो हाथ मिलावे, जणा बणे 20 की जोड़, 64 कला सजना काई, आपां रामा सामा करां, जणा हंसर रामा सामा करां, गनाई तो सही, कोई भी प्रसंगी मिल जावे, राम राम सा, राम राम सा, मुंडे रे मईने दांत दिखे 32। 32 हामलो हंसे, जणा हुए 64, 64 कला खिले जणा मिले हात करोड़। हात करोड़ सजना काई, आपरे मनुष्य के शरीर के ढांचे का रूंगता है, जका सजना 3.5 करोड़ है, 3.5 करोड़ आपां का, 3.5 करोड़ हामले का, जणा हुए हात करोड़। विश्वास नहीं हुए तो सुबह हुरज हामी गिण लीजियो। संतों ने लिखा है कि पहले जेड़ो प्रेम हमेशा कोनी रेवे, नेम धर्म थारा छाना कोनी रेवे, बरस्योड़े री बाट बटाऊ बीरो केवे, काचे धागे ताणो तणियो तणिया पेली टूटे, ओछे दळ रा नाडिया बे बरस्यां पेली फूटे। जणा केवे भाग मोटा हुए जकां रे घर संत पधारे, कर कृपा भव सागर तारे। के सतसंगत में चालिए, तज माया अभिमान, जितना पांवडा हामी धरां उतना ही यज्ञ के समान। जितना आज आपां पांवडा चौकित्रे धर आया, आज जागण रे मईने आपां अभिमान मन ऊं त्याग द्यो, काम क्रोध मद लोभ अहंकार को त्याग कर भाव सजना आ सत्संग सुणां, तो एक पांवडो धर्या तो एक यज्ञ, 100 धर्या तो 100 यज्ञ, 500 धर्या तो 500 यज्ञ समान होवे। एक कोई और चलाऊं तो बाबू सजना मन में विचार करियो, आज आपरे गांव रे मईने सत्संग चाले, आज आपां हालां सत्संग रे मईने, आपां पांवडा गिणां, आपरा किता हुया? एक, दो, तीन, चार, पांच, छह, डोकरा पांवडा गिणता गिणता सजना 99 पांवडा पूरा हुया। डोकरा चौकित्रे भाव बैठगा जागण में जा, चौकित्रे सजना जागण चल रियो है, महापुरुषां री बाण्यां चले, और चौकित्रे सजना सत्संग सुणिए। डोकरो पाछो भीर हूँ तो मन में विचार करियो के संत महापुरुष केवे, सतसंगत में चालिए तज माया अभिमान, म्हाकन अभिमान हो कोनी, नहीं म्हाकन के कोई अहंकार हो। अब भगवान की कृपा आज आपरा ए 99 यज्ञ पूरा हो गया है। सजना बी नगरी रे मईने एक राजा हा, जका रे कोढ़ री बीमारी। और संतों ने लिखा है के जागे रोगी भोगी, और के जागे कोई चोर, के कोई जागे भगत राम रा, ज्यारे लगी बालाजी ऊं डोर। हैं? अब देखो, एवाड़ियो मन रे मांयने खुश है। और राजा रे कोढ़ री बीमारी, राजा घणा ही वेद बताया, घणा ही डॉक्टरां ने बताया, पण बा कोढ़ री बीमारी ठीक हुई कोनी। राजा कोई गांव रे मांयने संत महापुरुष आया, राजा डंडोत करियो संतां ने, क्यों? क्योंकि सजना नीमण बड़ो संसार में, नहीं नीमे सो नीच, धारा से पर्वत कट जावे, लेकिन ई निमणता रे कारण गूंदलो रेवे पाणी के बीच, क्योंकि संत ने संत मिले जणा करी ज्ञान की बात, और मूर्ख ने मूर्ख मिली जणा के थप्पड़, नी माने तो चोखी लात, चाहे दिन हो चाहे रात, लेकिन मिली हाथों हाथ। राजा डंडोत करिया, संतां राम जी राम। महाराज, म्हारे है कोढ़ री बीमारी, थे पूगता संत हो। महाराज, घणा ही डॉक्टरां ने बुलाया, घणा ही वेदां ने बुलाया, पण आ म्हारी बीमारी ठीक हुई कोनी। संतां, थे भगवान को भजन करो, ओ म्हारे कोढ़ री बीमारी आलो कीं मामलो सही कर दो ना। संत कहियो, देखो राजा, आ कोढ़ री बीमारी करण है, ठीक करण ओ म्हां कने मामलो है कोनी, ए कर्मां का लेख है। ओ भाई रे, मत दीजो मावड़ लीने दोषी, कर्मां री रेखा न्यारी न्यारी। एक गाय रे चार बाछड़ा, चारां री कित न्यारी। हो भाई रे, पेलो सूरजी रे वालो सांड, दूजोड़ो शिव रे नांदियो। ओ भाई रे, तीजो घाणी वालो बैल, चौथो बिणजारे हाकियो। संत महापुरुष कहियो, राजा, आ कर्मां की रेखा टाळ्योड़ी नाई टळे, लख घोड़ा लख पालकी, लाखां पर चंवर ढोळे। हरिचंद जेड़ा राज भी एक दिन हरिजन घर नीर भरे। गुरु वशिष्ठ मुनि, गुरु विश्वामित्र जी लिख लिख लगन धरे, लेकिन देखो सजना, सीता जी रो हरण, मरण दशरथ को, बन बन राम फिरे, और ए कर्मां की रेखा टाळ्योड़ी नाई टळे। जणा राजा एक शब्द कह्यो, महाराज, कीकर ही कर ओ मामलो ठीक कियां हुए, कोई रस्तो तो बताओ। जणा संत महापुरुष कियो, राजा, एक ही रस्तो है, कोई भगत यज्ञ करियोड़ो हुवे, वो एक यज्ञ को है जको फल थाने अर्पण कर दे, तो थारी कोढ़ 1 मिनट में ही तैयार है, हो जावे है। और सजना अठीने देखो, अब राजा हा आपरा हलकारां ने जार कह्या, हालो आपाली नगरी रे मांयने, आपाली नगरी रे मांयने जाओ, हगळा ने पूछो, कोई एड़ो भगत हुवे, कोई यज्ञ करियोड़ो है, जके ने पकड़ और म्हारे कने लाओ, फिर अठे लियो, ल्यायां पछे मने लेणी आवे, हवळ नहीं तो कवळू मैं फल ले ही छोड़ दे। अब सजना अतरी बात की, हलकारा नगरी रे मांयने गया, पूछे, भाई थारे यज्ञ करियोड़ो? हगळा ही माथो हलावे। इयां करता करता जार हलकारा राजा ने कियो, राजा, आपां री नगरी रे मांयने एक ही बंदो है कोनी जको पूरो यज्ञ करियोड़ो है। महाराज, हमें कांई करां? जणा राजा कह्यो, जाओ कोई दूसरी नगरी रे मांयने हुवे तो बीने पकड़ लेर आओ। हाँ, अब सजना बी नगरी ऊं कांकड़ के मांयने बो एवाळियो है जको एवड़ चरावे हो। एवाळियो एवड़ चरावे हो, बी टेम हलकारा खाता खाता दूसरी नगरी में जावे हा। एवाळियो पूछ्यो, रे हलकारा, आज खाता पग घणा धरो? के थे थारा एवड़ चारो नी, थाने कांई मतलब है? एवाळियो कियो, बताओ तो खरी कांई कारण है, कोई छोटो मोटो काम है तो वही कर देऊं। कियो थे उमर में ललिया चरो बाबा। एक हलकारो कियो, रे पूछ तो खरी, कांई ठा बाबे की कोई निगाह में यज्ञ करियोड़ो हो जे, ए कांकड़ में फिरे ई गांव बी गांव। दूसरोड़ो हलकारो आ बात कीवी, जणा कह्यो, देख बाबा, म्हारे राजा रे है कोढ़ री बीमारी, मैं कोई एड़ो भगत होदां जके रे कोई यज्ञ करियोड़ा हुवे। एवाळियो कियो, होदो कीनो, बंदे रे 99 यज्ञ करियोड़ा है। हलकारो मन में विचार करियो, उमर में ललिया चराई, ओ के 99 यज्ञ, ओ कूड़ो नहीं बोले कठे। पण कोई बात नहीं, फिरता फिरता आखिर में वो एक बंदो हैंकारो तो भरियो है। ललिया चरावे तो कांई हुवे, आपां हालो ही नी राजा कने पकड़ ले लो। बी टेम रे मांयने हलकारा कहण लागा, देख भाई, म्हारी नगरी में राजा कने हालणो पड़ी। एवाळियो कियो, कुण हाले? मींडा 250 है, एक मींडो कम हुजे तो पहली दो जणा तो आगे ललिया रा महीने रो। चार हलका रा जका मन में विचार करियो रे, फिरणो तो गेल छूटे, दो जणा ललिया में ऊभा रो थे। म्हे इने पकड़ लेर जावां राजा कने। और सजना, अब देखो हलका रा भी ऊंट चरावे जके ने पकड़ लेर गिया राजा कने। और राजा कने जाते ही राजा पूछो, हलका रा किने पकड़ लाया? ए वाली एक सजना मूंछां रे वट, हाथ में लठ, चेहरो चेड़के में। हाँ? राजा मन में विचार करियो, किने पकड़ लाया? कियो महाराज, एक यज्ञ को है ने 99 यज्ञ करोड़ा। राजा कियो मने तो लागे को। कियो महाराज हैंकारो भरे। राजा कियो रे काई भाई 99 यज्ञ करोड़ा है? ए वालियो कियो बिल्कुल करोड़ा है। राजा कयो, ए वालिया, जरा एक यज्ञ को फल मने अर्पण कर दे, जको म्हारी आ कोढ़ है जकी तैयार हो जावे। ए वालियो मन में विचार कर दियो, हमें ठीक है, प्रैक्टिकल कर देखां तो खरी, यज्ञ है के कोनी। भाई संत महापुरुष केवड़ी काम आपां करियो, हाँ, चोखी तरे भाव सत्संग सुणी 99 पावंडा दिया, इरो मतलब 99 यज्ञ है, पण एक यज्ञ को फल आपां अर्पण कर राजा ने देखां तो खरी, देखां यज्ञ है के नहीं है, पक्का है कोनी। ए वालियो कियो कोई बात नहीं राजा, झारी मंगाओ। अब सजना जळ आळी झारी मंगाई राजा, हाथ रे महीने पाणी ले और ए वालियो कहने लागो, हे सत्संग माता, मैं बिना अभिमान, बिना अहंकार, मैं सत्संग भाव सुणी 99 यज्ञ, 99 पग देर मैं सत्संग रे महीने गयो, 99 पावंडा हुया जणा म्हारे 99 यज्ञ पूरा हुया है। मैं चोखी तरे भाव सत्संग सुणी और सत्संग रे महीने चोखी तरे नफो हुए, तो आ एक यज्ञ को फल मैं आ राजा ने अर्पण करूं। अब देखो सजना, एक यज्ञ को फल अर्पण करते ही सजना राजा की काया कंचन होगी है। राजा री काया कंचन हुई रे। राजा कियो रे वालिया, म्हारी तो काया कंचन होगी, पण म्हारी प्रजा कई दुखी है। थारे 99 यज्ञ करोड़ा है, 98 और बाकी रहेगा। एक यज्ञ को फल पूरी प्रजा ने अर्पण कर दे, तो म्हारी प्रजा ही सुखी हो जावे। ए वाली कियो महाराज, इतो ठा होतो तो हूँ थाने अर्पण को करतो नहीं। हूँ तो प्रैक्टिकल कर देखे हो, देखां कोढ़ झड़े को झड़े नहीं। हैं? राजा, यूं कठे है, 99 करोड़ा, 98 और काम दई है। तो सजना देखो, सजना की तो सजना आपां भाव सुणां, क्योंकि दादू जी रा चेला सुंदरदास जी महाराज हुया, वां लिख्यो, तात मिले पुन मात मिले, सुत भ्रात मिले, युवती सुखदाई, राज मिले गजबाज मिले, सब साज मिले, मन वांछित फल पाई, लोक मिले सुर लोक मिले, विधि लोक मिले, बैकुंठा जाई, सुंदरदास और सभी सुख मिल जावे, लेकिन आ संत समागम सत्संग दुर्लभ है भाई। भाई। तुलसी संसार में धारा देखी दोय, यदि आपां ने धन की प्राप्ति है तो धर्म करो और मुक्ति की प्राप्ति है तो बैठ भगवान को भजन करो। हैं? यदि धन की प्राप्ति, आज गौ माता के नाम अठे 100 रुपया देवां तो ऊपर परमात्मा चार गुणा लेखो मंडे के भगत चोखी तरे भाव दे तो देख म्हारे घर चार गुणा लेखो मंडे। आपां होचां मंडे कोई, दिया गेले ही बणावे। आज आपां उदाहरण पर तौर पर देखणी चावां, क्योंकि 14 करोड़ की संपत्ति नरसी भगत ने आज 700 साल पहले गरीबां रे महीने बांटी, चोखी तरे भाव परमार्थ करियो, भगवान पाछो मायरो कितो भरियो। भगवान कह्यो रे नरसी, 14 करोड़ की संपत्ति तू गरीबां रे महीने बांटी, म्हारे घरे खजानो नीकजे चार गुणा, ले ओ थारे भाणकी रे मायरो कितो, 14 का 14, 14 दूणा 28, 14 तिया 42, 14 चौक 56 करोड़ का मायरा सजना नरसी भगत के भगवान ने भरा था नानी बाई के। आज इस नगरी का दर्शन करनी चावां तो आप नरसी भगत का सजना दर्शन कर सको तो चले जाओ। भारत के अंदर गुजरात राज्य, जूनागढ़ जिला, काठियाड़ा प्रांत, पिता कृष्ण दामोदर दास, माता गौरी लक्ष्मी, पुत्र श्यामल दास, पत्नी जेठूबाई, लड़की नानी बाई, नानी का पति बसत राय। गुरु एक पीपो जी को शब्द लाग्यो, नरसी संगत पीपो जी की कीनी सुई पर बात अड़ी, 56 करोड़ का भर दिया मायरा, आप आया खुद हरी। आ सत्संग अमर झड़ी, कोई भगत लाभ लेवे जके ने खबर है पड़ी, अमर हो जाओ। हाँ। जणा केवे, आए संतां ने आदर देणा, चरण खोळ चरणामत लेणा, ऐसा संत जन पर उपकारी। पर उपकारी किने केवे के पर नांव दूसरो, दूसरे वास्ते भलो करे, बिने किया करे पर उपकारी। ऐसा संत जन पर उपकारी, शरणे आवे ज्याने लेवे उबारी। संतां रे घर साहिब माई, संत साहिब में अंतर नाई। केवे कबीर संत कोई एड़ा भला पधारे, म्हारे जन्म जन्म का कारज सरे। बोलो राम जी महाराज की। भगत बीज पलटे नहीं, जो जुग जाए अनंत। ऊंच नीच घर अवतार लेवे, पण रेवे संत को संत। कांई सुणने की इच्छा है? आप कहो तो रामायण का भजन, आप कहो तो ध्यानदास बारा, ओढ़णी, सेन भगत। बाणी बोलां? हाँ, बिल्कुल, क्योंकि मैं तो हर स्वाद लिखूं, हाथ है के जो मन करणो पड़ी है। और भगवान की कृपा, चाहे किसी बाणी बोलो, चाहे भगवान को केवल सारा वेद टंटोळ के अंत कहोगे राम। बहुत अच्छा बाबू जी ने कहा, बाणी बिल्कुल है। क्योंकि सजना भक्ति के बस में है भगवान, कोई नर देखो भक्ति करके। ए सजना भक्ति मन भावे तो कीजो, चाहे मांयलो मन ही कियो नी माने तो दोष बालाजी ने मती दीजो। ओ मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर, मन के मते मती हालीजो, क्योंकि ओ मन पलक पलक में। और तो महापुरुष कांई लिखे है, ओ भाई भजनी जेड़ो यीशु की है नहीं, करके देख।